जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 14 के एक ठो बिंदु हवय, समीकरण पर आधारित उदाहरण। मतलब ये वीडियो में हमन ह समीकरण के ऊपर आधारित कुछ उदाहरण ला हल करबो, ठीक है। अंग्रेजी में आप मन ला बताऊं तो आप मन ला मैं क्लास 6 के चैप्टर नंबर 14 के एक पॉइंट हवय, example of based on equation, ठीक है। येला हिंदी में बोलथन समीकरण पर आधारित उदाहरण, और इही ला अंग्रेजी में का बोलबो, example of based on equation। तो ठीक है संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के उदाहरण क्रमांक 3। ये का बोलथे, किसी संख्या के 2 गुने में 7 जोड़ने पर संख्या 37 हो जाती है। मतलब कोई भी संख्या हवय, है ना, ओकर 2 गुना करबो, ओकर बाद ओमा 7 जोड़बो तो हमला का प्राप्त होही बोलत हे, 37 प्राप्त होही बोलत हे, ठीक है। तो एला हमन ह हल करथन, ठीक है। तो एकर बर लिखबो ए मेरा हल, ठीक है। अब वह संख्या क्या होगी पूछे, तो हमला पता नहीं है संख्या का हो जही, तो एमे लिख देथन माना वह संख्या, वह संख्या x होगी, ठीक है। ये हमन का करें, मान लें, ठीक है। अब प्रश्नानुसार, प्रश्न का बोलत हे, प्रश्नानुसार, ठीक है। प्रश्न का बोलत हे कि कोई भी संख्या रही तो हमन वो संख्या ला का मानेन, x मानेन, ठीक है। किसी संख्या का 2 गुना, तो वो संख्या के का रही, 2 गुना, ठीक है। तो संख्या के 2 गुना हो गए, तो संख्या के 2 गुना में 7 जोड़ने पर, तो एमा का करो आप मन, 7 जोड़ दो, ठीक है। 7 जोड़ने पर संख्या 37 हो जाथे, तो का हो जी ये हा 37, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से ये समीकरण के निर्माण हो गए। एक बार और समझाओ, किसी संख्या के 2 गुने में 7 जोड़ने पर संख्या 37 हो जाती है, तो हमन मानेन कि वो संख्या x हरे और ओकर 2 गुना करेन, ओकर बाद ओमा 7 जोड़ेन, तो हमन ला का प्राप्त होवत हे, 37। ये प्रश्न ह बोलत हे, ठीक है। तो समीकरण ला आप मन ला मैं हल करे बर सिखाए हूँ। एमा हमन ला का करना है, ये x के मान ला ज्ञात करना है चर संख्या के, और जो x के मान आही उही ह समीकरण के हल रही, उत्तर रही। तो देखो, ए मेर का हवय, धन 7, तो धन 7 ह कैसे हटही, तो हमन का करथन, दोनों पक्षों में 7 घटाने पर, ठीक है, दोनों पक्ष में का करबो हमन, 7 ला घटाबो, तो 7 ला घटाबो तो ए मेर का बचे है हमर मेरा, x गुणित 2, ठीक है, और ये धन 7, है ना, ये एक पक्ष हो गए। अब ये पक्ष में 7 ला घटाना है, ठीक है, दूसरा पक्ष में का हुआ है, 37, इहू में का करना है, 7 ला घटाना है, ठीक है। हाँ, अब देखो, जब ये धन 7 और ऋण 7, ठीक है, तो ये दोनों का हो जाही, जीरो, काबर धन और ऋण हमेशा घटथे, है ना। तो जब धन 7 में ऋण 7 ह घटही तो कतका बाँचही? 0। भाई, 7 म 7 घटही तो 0 बाँचही। तो ये दुनों ला आप मन काट दव, एक ठो धन हवय, एक ठो ऋण, तो का होगे? 0। तो हमर मेर का बचिस? एक्स गुणित 2। ठीक संगवारी हो, हाँ। अब येला देखव, ये 37 म हमन 7 घटाबो तो कतका मिलही हमन ला? 30। ठीक है, अब देखव, अब हमन का कर सकत हन? एक्स के ए मेर होवत हे गुणा दो मेरा, ठीक है, तो हमन ला एक्स बस ला रखना है, बाकी सब ला हटाना है। तो का कर देथन हमन? 2 के भाग कर देथन दोनों पक्ष म, ठीक है। तो एमे लिखथन, दोनों पक्षों में 2 का भाग देने पर, ठीक है, दोनों पक्ष म का करबो? 2 के भाग देबो। तो यह कैसे लिखाही? एक्स गुणित 2, एमा 2 के भाग दे देबो, बराबर के बराबर 30, और एमा 2 के भाग दे देबो, ठीक है। तो अब देखव, यह का हो जही? 2 एकम 2, 2 एकम 2, ए मेर का बच गे? एक्स, और ए मेर का बच गे? 1, ठीक है। तो का बचिस? एक्स गुणित 1, ठीक है। और एला देखव, जब आप मन ह 30 म 2 के भाग देहू तो का मिलही? 2 के पहाड़ा ऐसे पढ़, 3 ले ज्यादा मत होए, 2 एकम 2, घटाएन 1 बचिस, 0 उतारेन 10 बन गे, 2 पंचे 10, तो कतका आही? जब एला हल करबो तो का आही? 15। तो ए मेर लिख दो आप मन बराबर 15, ठीक। अब संगवारी हो, एक्स के गुणा हमन ला काकर मेर करना है? 1 मेर करना है। एक्स के गुणा 1 मेर, तो एक्स एकम एक्स, है ना, एक्स एकम एक्स, ये 15 के 15, ठीक है। तो ये हमन ला एक्स के मान प्राप्त होगे 15। कैसे प्राप्त होइस, एक बार अउ समझव। उदाहरण बोलत रहिसे, किसी संख्या के 2 गुने में 7 जोड़ने पर संख्या 37 हो जाती है, वह संख्या क्या होगी? तो हमन मानेन कि वह संख्या एक्स होगी, जेन संख्या म 2 के गुणा करबो, ओकर बाद ओमा 7 जोड़ देबो, तो कतका प्राप्त होही? 37, ठीक है। तो प्रश्नानुसार ओ संख्या म 2 के गुणा करेन, ओकर बाद हम 7 जोड़ेन, तो हमन ला 37 प्राप्त होइस। अब हमन देखेन कि समीकरण ला हल करे बर हमन ला ये चर संख्या के मान चाहिए। तो येती बर के का करत हन, सब ला हटात हन। तो शुरू में 7 ला हटाबो, तो 7 ला कैसे हटाबो? तो ए मेर 7 हवय, तो दोनों पक्ष म 7 ला घटा देन, तो ए पार के 7 हमर हट गे, धन अउ ऋण आपस म 0 हो गे। ए पार 7 घटिस तो 30 म जब 7 घटिस तो कतका मिलिस हमन ला? 37 म जब 7 घटिस तो कतका मिलिस? 30। ए पार का बचिस? एक्स गुणित 2, ठीक है। तो ओला हमन लिख देन। अब का करना है, ये 2 ला भी हटाना है, तो 2 के का होवत है? गुणा होवत है एक्स मेर। तो दोनों पक्षों में का करेन हमन? 2 का भाग कर देन। तो इहू पक्ष में 2 के भाग करेन और इहू पक्ष में 2 के भाग करेन। तो 2 एकम 2, 2 एकम 2 हो गे, का बचिस? एक्स अउ 1। तो एक्स अउ 1 ला एमे लिखेन और जब 30 म 2 के भाग देन तो का मिलिस? 15। अब एक्स एकम एक्स, 15 के 15। तो ये तरीका से हमन ला एक्स के मान ह कतका मिलिस? 15। मतलब वह संख्या, एक्स के जगह म का आही? 15। तो वह संख्या 15 होगी। तो कौन से संख्या 15 होही? जेन संख्या म आप मन 2 के गुणा करके ओमा 7 जोड़हू तो का मिलही? 37 मिलही, है ना। तो वो कौन से संख्या है? 15। तो आओ अब उत्तर के हमन ह जांच करथन। संगवारी हो, उत्तर के जांच करे बर हमन ला ये समीकरण के जरूरत होही, ठीक है। का हरे समीकरण ह? एक्स गुणित 2 धन 7 बराबर 37, और ये एक्स के मान के जरूरत पड़ही, ठीक है। हमन ला ये दोनों चीज के जरूरत पड़ही। तो संगवारी हो, चलो उत्तर के जांच करथन, ठीक है। अंग्रेजी में बोलबो वेरिफिकेशन ऑफ आंसर, ठीक है। तो ये हमन ला जो समीकरण हवय, एला हमन लिखबो, ठीक है। एक्स गुणित 2 धन 7 बराबर कतका है? 37, ठीक है। अब एक्स के आप मन ला मान रखना है एमा, तो एक्स के का मान हवय? एक्स बराबर कतका है? 15। तो एमे आप मन लिखव 15 गुणित 2 धन 7 बराबर 37, ठीक है। ये मेर आप मन लिख दो कि एक्स बराबर 15 लेने, नहीं, एक्स बराबर 15 रखने पर, ठीक है, एक्स के मान हमन का रखेन, 15, ठीक। अब का होही, 15 के गुणा 2 मेर होवत हे, तो 15 दूनी कतका हो गए, 30 धन 7, एती कतका हे, 37। तो 30 अउ धन 7 कतका होथे, 37, अउ ये कतका हे, 37। तो दोनों पक्ष देखव बराबर हो गए, तो ये मेर आप मन बता दहा कि बायां पक्ष ह बराबर हो गए हे दायां पक्ष के, ठीक। अउ एला लेफ्ट हैंड साइड ह बराबर हो गए राइट हैंड साइड के, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से हमन ला पता चलिस कि 15 ही ह ऐसे संख्या है जेकर गुणा हमन 2 मेर करबो, ओकर बाद ओमा 7 जोड़बो तो हमन ला का मिलही, 37 मिलही, ठीक संगवारी हो। अउ देखव, ये जो दोनों पक्ष भी बराबर आ गे हमर, जब एक्स के मान हमन 15 रखेन, तो ये तरीका से हमर जो एक्स बराबर 15 मिले हवय, वो ह ये समीकरण ला का करत हे, संतुष्ट करत हे। अउ वो एक्स बराबर 15 ही ह का है, समीकरण के हल हरे। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय, वो ह हल होइस। संगवारी हो, यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करत हूँ, अगर आप मन के समझ में आत होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन मोर मदद करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल म नहीं पढ़ सकय। तो संगवारी हो, आपसे विनम्र निवेदन हवय कि आपके आसपास कोई भी लइका होही, जेन ह कक्षा छठवीं म होही, तो आप मन ये वीडियो ला वो लइका तक पहुँचाव, ताकि वो लइका ह आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से गणित जैसे कठिन विषय ला हमर छत्तीसगढ़ी भाषा म समझ सकय अउ ओहा अपन पढ़ाई के क्षेत्र में आगे बढ़ सकय अउ शिक्षा ला संगवारी हो निःशुल्क रूप से ओहा प्राप्त कर सकय। तो संगवारी हो, आपसे निवेदन है कि मोर ये वीडियो ला वो लइका तक, ओकर माता पिता तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।